हमारा एक बात ना बुझला समीर भाई। देख विकलांगों में क्वालिटी बा। हमार गोड़ टूटल बावे केहू के मार के गोड़ टूटल तुरले होकर तभी टूटल बा। इनकर एगो आँख खराब बा का है मर्दाही कोइला से कौन लेके आँख मरल है सैंडल से खोद देलो है भड़ा और खिसिया तनी है का आँख फोड़ को हम जान जाले खिसियाले न तो बुझाले कि बोर क्यों के खुल जाई कितना खुश बढ़ दे कि ऐसन जोड़ी रवा सब लगा दिले न एगो फूटले एगो के पेनिए ने के ना बिना सीट बेल्ट लगोले हम बैठ जाए यहाँ गोड़ में इतना जोड़ हो कि ड्राइवर ब्रेक मार दो तो हमार मुड़ी शीशा के ऊपर चल जाएगी। प्यार के घाव के उससे कहबन कि ओकर बड़ी याद आवता खाए बैठते तो रोवाई आ जाता है दोसर के हो जे प्यार नहीं कहले न तो कहे कि बड़